अथ श्रीराघवेन्द्रस्तोत्रम्। श्रीपूर्णबोधगुरुतीर्थपयोब्धिपारा कामारिमाक्ष विषमाक्ष शिरस्पृशन्ति। पूर्वोत्तरामिततरङ्गचरत्सुहंसा देवालिसेवितपराङ्घ्रिपयोजलग्ना। जीवेशभेदगुणपूर्तिजगत्सु सत्त्वा नीचोच्च भावमुखनक्रगणैः समेता। दुर्वाद्यजापतिगिलैर्गुरुराघवेन्द्र वाग्देवता सरिदमुं विमलीकरोतु। श्रीराघवेन्द्र सकलप्रदाता स्वपादकञ्जद्वयभक्तिमद्भ्यः अघाद्रिसम्भेदनदृष्टिवज्र क्षमा सुरेन्दोरिवतु मां सदायम्। श्रीराघवेन्द्रो हरिपादकञ्ज निषेवणाल्लब्ध समस्तसम्पत्। देवस्वभावो दिविजद्रुमोऽयम् इष्टप्रदो मे सततं स भूयात्। भव्यस्वरूपो भवदुःखतूलः सङ्घाग्निचर्य सुखधैर्यशाली। समस्तदुष्टग्रहनिग्रहेशो दुरत्ययोपप्लवसिन्धुसेतुः। निरस्तदोषो निरवद्यवेश प्रत्यर्थिमूकत्वनिदानभाषः। विद्वत्परिज्ञेयमहाविशेषो वाग्वैखरी निर्जितभव्यशेषः। सन्तानसम्पत्परिशुद्धभक्ति विज्ञानवाग्देहसुपाटवादिन्। दत्त्वा शरीरोत्थ समस्तदोषान् हत्वा स नो व्यादगुरुराघवेन्द्रः। यत्पादोदकसञ्चयः सुरनदी मुख्यापगासादिता। सङ्ख्यानुत्तमपुण्यसङ्घविलसत् प्रख्यातपुण्यावः। दुस्तापत्रयनाशनो भुवि महावन्ध्यासुपुत्रप्रदो। व्यङ्गस्वङ्गसमृद्धिदो ग्रहमहा पापापहस्तं श्रये। यत्पादकञ्जरजसा परिभूषिताङ्गा यत्पादपद्ममधुपायितमानसाये। यत्पादपद्मपरिकीर्तनजीर्णवाचः तद्दर्शनं दुरितकाननदावभूतम्। सर्वतन्त्रस्वतन्त्रोऽसौ श्रीमध्वमतवर्धनः। विजयीन्द्रकराब्जोत्थ सुधीन्द्रवरपुत्रकः। श्रीराघवेन्द्रो यतिराड् गुरुर्मे स्याद्भयापः। ज्ञानभक्तिसुपुत्रायुर्यशश्रीपुण्यवर्धनः। प्रतिवादी जयस्वान्त भेदचिह्नादरो गुरुः। सर्वविद्याप्रवीणोऽन्यो राघवेन्द्रान्न विद्यते। अपरोक्षीकृतश्रीशः समुपेक्षितभावजः। अपेक्षितप्रदातान्यो राघवेन्द्रान्न विद्यते। दया दाक्षिण्यवैराग्य वाक्पाटवमुखाङ्कितः। शापानुग्रहशक्तोऽन्यो राघवेन्द्रान्न विद्यते। अज्ञानविस्मतिभ्रान्ति संशयापस्मतिक्षयः। तन्द्राकम्पवचकौण्ठ्यमुखाये चेन्द्रियोद्भवः। दोषास्ते नाशमायान्ति राघवेन्द्रप्रसादतः। श्रीराघवेन्द्राय नमः इत्यष्टाक्षरमन्त्रतः। जपिताद्भाविता नित्यम् इष्टार्था स्युर्न संशयः। हन्तु नः कायजान् दोषान् आत्मात्मीयः समुद्भवान्। सर्वानपि पुमर्थांश्च ददातु गुरुरात्मवित्। इति कालत्रये नित्यं प्रार्थनां यः करोति सः। इहामुत्राप्त सर्वेष्टो मोदते नात्र संशयः। अगम्य महिमा लोके राघवेन्द्रो महायशः। श्रीमध्वमतदुग्धाब्धिचन्द्रो वतु सदा नघः। सर्वयात्रालावाप्तै यथाशक्ति प्रदक्षिणम्। करोमि तव सिद्धस्य वृन्दावनगतं जलम्। शिरसा धारयाम्यद्य सर्वतीर्थलाप्तये। सर्वाभीष्टार्थसिद्ध्यर्थं नमस्कारं करोम्यहम्।
तव संकीर्तनं वेदशास्त्रार्थज्ञानसिद्धये संसारे क्षयसागरे प्रकृतितो गाधे सदा दुस्तरे सर्वावद्यजलग्रहैर्नुपमै कामादिभङ्गाकुले नानाविभ्रमदुभर्रमे मितभयस्तोमादि एनोत्कटे दुःखोत्कृष्टविशेषमुद्धर गुरो मामग्नरूपं सदा राघवेन्द्र गुरुस्तोत्रं यः पठेद्भक्तिपूर्वकम् तस्य कुष्ठादिरोगाणां निवृत्तिस्त्वरया भवेत् अन्धोऽपि दिव्यदृष्टि स्यादेड्मूकोऽपि वाक्पतिः पूर्णायुः पूर्णसम्पत्ति स्तोत्रस्यास्य जपाद्भवेत् यः पीबेज्जलमेतेन स्तोत्रेणैवाभिमन्त्रितम् तस्य कुक्षिगता दोषः सर्वे नश्यन्ति तत्क्षणात् यद्वन्दावनमासाद्य पङ्गुःखञ्जोऽपि वा जनः स्तोत्रेणानेन यः कुर्यात् प्रदक्षिण नमस्कृतिः स जङ्घालो भवेदेव गुरुराज प्रसादतः सोमसूर्योपरागे च पुष्यार्कादिसमागमे योऽनुत्तममिदं स्तोत्रम् अष्टोत्तरशतं जपेत् भूतप्रेतपिशाचादि पीडा तस्य न जायते एतत् स्तोत्रं समुच्चार्य गुरोर्वृन्दावनान्तिके दीपसंयोजनाज्ञानं पुत्रलाभो भवेद्ध्रुवम् परवादिजयो दिव्य ज्ञानभक्त्यादिवर्धनम् सर्वाभीष्टप्रवृद्धि स्यान्नात्र कार्या विचारणा राजचोरमहाव्याघ्र सर्पनक्रादिपीडनम् न जायतेऽस्य स्तोत्रस्य प्रभावान्नात्र संशयः यो भक्त्या गुरुराघवेन्द्र चरणद्वन्द्वं स्मरन् यः पठेत् स्तोत्रं दिव्यमिदं सदा न हि भवेत् तस्या सुखं किञ्चन किं त्विष्टार्थसमृद्धिरेव कमलानाथ प्रसादोद्यात् कीर्तिर्दिग्विदिता विभूतिर्तुला साक्षी हयास्योऽत्र हि इति श्रीराघवेन्द्रार्य गुरुराजप्रसादतः कृतं स्तोत्रमिदं पुण्यं श्रीमद्भिर्यप्पणाभिधैः पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे दुर्वादिध्वां तरवये वैष्णवेन्दीवरेन्दवे श्रीराघवेन्द्र गुरवे नमोऽत्यन्तदयालवे इति श्रीमदप्पणाचार्य विरचितं श्रीराघवेन्द्र स्तोत्रं सम्पूर्णम्।